ਕਾਂਗਰਸ ਨੇਤਾ ਰਾਹੁਲ ਗਾਂਧੀ ਨੇ ਸੰਸਦ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਸਾਨ ਨੇਤਾਵਾਂ ਦੇ ਨਾਲ ਮੁਲਾਕਾਤ ਕੀਤੀ ਹੈ ਸੋ ਕਿਸਾਨ ਨੇਤਾਵਾਂ ਦਾ 12 ਮੈਂਬਰੀ ਵਫਦ ਸੰਸਦ ਦੇ ਵਿੱਚ ਰਾਹੁਲ ਗਾਂਧੀ ਨੂੰ ਮਿਲਣ ਦੇ ਲਈ ਪਹੁੰਚਿਆ ਸੀ ਹਾਲਾਂਕਿ ਮੁਲਾਕਾਤ ਤੋਂ ਕੁਝ ਦੇਰ ਪਹਿਲਾਂ ਰਾਹੁਲ ਗਾਂਧੀ ਨੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਸੰਸਦ ਦੇ ਅੰਦਰ ਨਾ ਜਾਣ ਦਾ ਦੋਸ਼ ਲਾਇਆ ਸੀ ਤੇ ਇਸ ਤੋਂ ਕੁਝ ਦੇਰ ਬਾਅਦ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਸੰਸਦ ਦੇ ਅੰਦਰ ਆਉਣ ਦੀ ਇਜਾਜ਼ਤ ਮਿਲ ਗਈ ਸੋ ਜਾਣਕਾਰੀ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਮੁਲਾਕਾਤ ਦੇ ਦੌਰਾਨ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਵਫਦ ਨੇ ਰਾਹੁਲ ਗਾਂਧੀ ਨੂੰ ਪ੍ਰਾਈਵੇਟ ਮੈਂਬਰ ਬਿੱਲ ਲਿਆਉਣ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਜਿਹੜੀ ਆਕੀ ਹੈ ਸੋ ਉੱਥੇ ਹੀ ਕਿਸਾਨ ਨੇਤਾਵਾਂ ਦੇ ਨਾਲ ਮੁਲਾਕਾਤ ਦੇ ਮਗਰੋਂ ਰਾਹੁਲ ਗਾਂਧੀ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਮੈਨੀਫੈਸਟੋ ਦੇ ਵਿੱਚ ਕਾਨੂੰਨੀ ਗਰੰਟੀ ਦੇ ਨਾਲ ਐਮਐਸਪੀ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਕੀਤਾ ਸੀ ਤੇ ਅਸੀਂ ਮੁਲਾਂਕਣ ਕੀਤਾ ਅਤੇ ਇਸ ਨੂੰ ਲਾਗੂ ਕੀਤਾ ਜਾ ਸਕਦਾ ਸੋ ਰਾਹੁਲ ਗਾਂਧੀ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਮੈਂ ਅਜੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਬੈਠਕ ਕੀਤੀ ਹੈ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਤੈ ਕੀਤਾ ਗਿਆ ਕਿ ਅਸੀਂ ਇੰਡੀਆ ਗੱਠ ਜੋੜ ਦੇ ਦੂਜੇ ਨੇਤਾਵਾਂ ਦੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ ਅਤੇ ਸਰਕਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਦਬਾਅ ਪਾਵਾਂਗੇ ਕਿ ਦੇਸ਼ ਦੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਐਮਐਸਪੀ ਦੀ ਕਾਨੂੰਨੀ ਗਾਰੰਟੀ ਦਿੱਤੀ ਜਾਵੇ ਦਰਅਸਲ 22 ਜੁਲਾਈ ਨੂੰ ਸੰਯੁਕਤ ਕਿਸਾਨ ਮੋਰਚਾ ਗੈਰ ਰਾਜਨੀਤਿਕ ਅਤੇ ਕਿਸਾਨ ਮਜ਼ਦੂਰ ਮੋਰਚੇ ਨੇ ਕਿਹਾ ਸੀ ਕਿ ਉਹ ਦੇਸ਼ ਭਰ ਦੇ ਵਿੱਚ ਮੋਦੀ ਸਰਕਾਰ ਦੇ ਪੁਤਲੇ ਸਾੜਨਗੇ ਤੇ ਐਮਐਸਪੀ ਗਾਰੰਟੀ ਨੂੰ ਕਾਨੂੰਨੀ ਰੂਪ ਦੇਣਾ ਕਰਜ਼ਾ ਮੁਆਫੀ ਫਸਲੀ ਬੀਮਾ ਕਿਸਾਨਾਂ ਅਤੇ ਖੇਤ ਮਜ਼ਦੂਰਾਂ ਦੀ ਪੈਨਸ਼ਨ ਬਿਜਲੀ ਨਿੱਜੀ ਕਰਨ ਨੂੰ ਵਾਪਸ ਲੈਣ ਸਮੇਤ ਹੋਰ ਮੰਗਾਂ ਨੂੰ ਪੂਰਨ ਕਰਨ ਦੇ ਲਈ ਨਵੇਂ ਸਿਰਿਓਂ ਵਿਰੋਧ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਸੋ ਕਿਸਾਨਾਂ ਦਾ ਤੇ ਰਾਹੁਲ ਗਾਂਧੀ ਦਾ ਕੀ ਕੁਝ ਕਹਿਣਾ ਹੈ ਆਓ ਸੁਣਦੇ ਹਾਂ कानून जो हम बनाना चाहते हैं उसके ऊपर लंबी चर्चा हुई है कांग्रेस पार्टी अथवा जितने भी इंडिया गठजोड़ के घटक है इन्होंने विश्वास दवाया कि हम सबसे बात करके जो किसानों और खेत मजदूरों के मुद्दे हैं देश की पार्लियामेंट में हम ज्यादा महत्वता देकर उसको पूरा कराने की कोशिश करेंगे ये हमारी जो भी एक मुद्दा जो हरियाणा सरकार जिन अधिकारियों ने हमें बॉर्डर पर रोका और जिन्होंने हमारे पर गोली चलाए चार किसान जख्मी कर दिए और जहरीली गैसें फेंकी उनको सम्मान करने के लिए ग्लेंट्री अवार्ड दिया जा रहा उसको भी हमने उनके सामने रखा अभी देश की आजादी के बाद जब जलयाड़ा कांड हुआ तो जनरल डायर को अंग्रेज सरकार ने सम्मान किया पहली बार भारतीय सरकार जो किसान मजदूर के ऊपर जुल्म हो रहा उस अधिकारी को सम्मान करने जा रहे इनको रोका जाना चाहिए जा। उन्होंने अस्वस्थ किया हमें भी हम ये पार्लियामेंट में देखिए हमारे साथ पूरे देश के साथ विपक्ष ने इंडिया गठबंधन ने एक कमिटमेंट की थी अपने चुन मैनिफेस्टो के माध्यम से कि हम एमएसपी की गारंटी का कानून लाएंगे देश के लोगों को एक उम्मीद थी वही बात लेकर हम पूरा दोनों फोरमो की तरफ से इनके पास आए थे इन्होंने हमारे साथ वायदा किया है कि हम हर हाल में इस बात को पार्लियामेंट के अंदर उठाने का प्रयास करेंगे यही तक नहीं हमारा हमारी कोशिश होगी कि किस तरीके से इसको शॉर्ट आउट करवाया जाए हल करवाया जाए वो हम करवाएंगे दूसरी बात हमने उनके साथ ये भी रखी है कि जिस तरीके से हरियाणा गवर्नमेंट की तरफ से हमारे लोगों के ऊपर गोलियां चलाई गई लोगों को शहीद किया गया लोगों को जख्मी किया गया उनको हरियाणा गवर्नमेंट ही अगर इन्वेस्टिगेशन करेगी तो इंसाफ नहीं मिलेगा वो भी बात पार्लियामेंट के अंदर उठाकर देश के किसानों को देश के प्रोटेस्ट करने वाले लोगों को इंसाफ दिलवाने की बात है उस पर भी उन्होंने कहा कि हमें सभी जितने भी हमारे साथी संगठन है पोलिटिकल पार्टीज अपोजिशन के उनके साथ मिलकर आपकी बात पार्लियामेंट के अंदर पूरी जबरदस्ती देखिए हमारे हमारे मैनिफेस्टो में एमएसपी विद लीगल गारंटी लिखा है हमने पूरा उसका असेसमेंट किया है वो किया जा सकता है आ, अभी मीटिंग की हमने मीटिंग में हमने ये डिसाइड किया कि जो इंडिया गठबंधन के बाकी लीडर्स हैं उनसे हम ये डिस्कशन करेंगे और फिर सरकार पर दबाव डालने की कोशिश करेंगे कि लीगल गारंटी एमएसपी लीगल गारंटी हिंदुस्तान के किसानों को मिले को आप वो, वो चर्चा चल रही है वो उसके बारे में हम इंटरनली डिस्कस करेंगे